बींदणी, ए बींदणी। हाँ सासू जी, थे बुलाया? अरे बींदणी, थू नवी नवी है के, जो अपोरा घरा कोई रीति रिवाज है जको मैं थने हेंग हमजाई दूं, पछे थू यूं यूं करती जाइजे। हाँ सासू जी, बताई दो हेंग थे। देख बींदणी, बींदणी रो कोई धर्म वेवे, पहला how होरा ने रोटी खवाड़नी, घरधणी ने रोटी खवाड़नी, बाद में थू रोटी खावणी। देख बेटा, थू घर री लक्ष्मी है, देख घर री लक्ष्मी पहला रोटी खावे नी, तो घर री कोरे लक्ष्मी परी जावे, जण वास्ते थू हेंगो ने रोटी खवाड़ने बाद में रोटी खावणी। हाँ सासू जी। हाँ बींदणी, पहला उठ ने हिनोन बीजा करे ने पछे रसोई में जावणो। इस वना हिनोन कीदो रसोई में नी जावणो। ने रसोई में चप्पल पहन रसोई में नी घूमणो। और अपोरे अन्न देवता है रसोई में, तो रसोई में चप्पल पहन नी जावणो। हाँ सासू जी, नी जाऊँ। रसोई में भगवान रो वासो है। काकी सा राम राम हो, कोई हवा तो वेरी है दोई हवो रे बस में। आवो आवो जमकू बाई, आज थे जोर आया। काकी सा पगे लागू। वाह वाह, खुश रहो, भगवान थारी जोड़ी पार उतारे। बींदणी, तू जा रसोई रो काम हमाल जा। हाँ सासू जी। लो आवो आवो जमकू बाई, हेटा बो। अरे काकी सा, मन तो लागे थोरी बींदणी तो बढ़िया संस्कारी है, हैं? हाँ बाई, बींदणी तो संस्कारी है, थन तो ठा ई से। आजकल टेम केड़ी, एड़ी टेम में एड़ी संस्कारी बींदणियों कटे मले। हाँ बाई, आजकल तो बींदणियों नी फोन रा ठीकड़ो माय देख देख ने तो रोटी हाक बनावे ने काम करे। हाँ बाई, जमकू बाई, थे हासी बात केवो रिया। अब मेरी सोरियो तो फोन देख देख ने कीकर घर हलावे जको वे घर हलावणे। अरे अपोरी टेम हेती, अपे हाउजी रा पग दबाई दबाई ने घर रो हेंग हीकता। हाउजी बैठा बैठा केवता एक तार, ओ यूं करनो, यूं करनो, यूं करनो, जण वास्ते वे केवता ज्यूं ज्यूं करता। जणे अपो घर हालतो हेंग खुलो रहतो। हैं? अबेरी सोरियों ने तो केवा रो इस काम कोनी। अरे काकी सा, पहला जड़ा जमाना नी रिया, ना मैं पहला जड़ा मनक ही कोनी है। देखो, पहला अपोर जड़ी बींदणी लाड़ी थोड़ी आवे। अरे जमकू बाई, टेम वार वा है, दन वटनू वटनू ऊंगे रियो है, ने वटनू वटनू वधे रियो है। अरे लोगों री सोच है। मैं तो केवूं, मारी बू तो बढ़िया है संस्कारी। अरे मैं तो आवतो नी वने कह दियो नी, वो ने हमजाई ने कि भाई ओ काम करनो, यूं यूं करनो, मन पूछ ने करनो। जको मैं तो केवूं, मार तो बींदणी बढ़िया है। हाँ बाई, काकी सा, थोरा किस्मत अच्छा है, जको थोने बढ़िया बींदणी मली। हाँ, मारी बींदणी तो मारे सोरा ने खाणो खवाड़ ने बाद में खावे, ठा है, पहले ही नी खावे, अतरा बढ़िया संस्कार है वण में। हाँ बाई, काकी सा जाणो पड़ी हमें। मारे बींदणी बाई वे कोट कोई काम कीधो के नी कीधो, वो टाबरियो रोवा ढूक जाई, तो कई थे कोट कट नी गया। मैं के थोड़ी पग मोकळो करना हूँ, फरना हूँ। रे हियाळो है जको पग घणा दुखे एक तो। जको मैं के थोड़ी वॉकिंग करने पी आऊँ, जको पाछा देखियो मैं के वटने काकी सा रे आडो खुलो है। मैं जाइन पी आऊँ थोड़ी। हाँ, हाँ बाई, पगों रो तो पूछनो ही कोनी। हेंगो रे यूं यूं दुखे। 8 वरा न 8 वरा हेंग केवे पग दुखे। अरे बींदणी, थू आज वेगी कड़ी उठी? हैं? हेंग घर में ती वे तो काढ़ दियो। डाडू बारो काढ़े री अबे। हाँ, हाँ, सासू जी, आज मैं तो कणे उठी। वाह, वाह, बींदणी, वो तो काम बढ़िया कीधो। हैं, घर री लक्ष्मी ने वेगो ही उठनो सीजे। हाँ, वेगा हेंग वही तो बोरा काढ़ो घर में थी, तो घर में लक्ष्मी आवे। अरे, घर री लक्ष्मी तो जतरी मेहनत करी नी, जतरी घर में लक्ष्मी आई। सासू जी, मैं कोई केवती, मैं काम करती करती थाकी वेगी आज थोड़ी। अरे बींदणी, थू कोई केवे री? हैं? अरे, वो हुआ ने कदी थाकणो नी सीजे। हैं, जा, रसोई में जा। दूध पड़ियो है, गिलास भर दूध पी ले, ने रसोई रो काम कर, नाश्तो बना ने खाणो बना ने। मैं जाऊँ जो भगवान री पूजा कर दूँ। राम जी रो नाम लेन काम करनो। थकान अकान नी लावणी बेटा। मैं जाऊँ री पूजा कराने, झटाझट रसोई रो काम खत्म कर दीजे। अरे सासू जी क्यों नी हमजे, हैं, कि माई मारो ही जीव है, हैं, मैं इंसान ही सूं, मैं को लोखंड ही हूँ, हैं, एक तार सुबह उठे ने अतरो हेंग काम कीधो तो ही यूं नी केवे कि हाँ। अरे अम्मा, मैं थाकी घणी वेगी। अरे अम्मा, मने जोरदार भूख लागी री है, ने ये आया कोनी। अरे ये नी आवे यार, तो मने सासू जी रोटी नी खावा दे, रोटी। ए, मैं तो वट मा पीर में तो जल्दी रोटी खावा दे, मने तो भूख घणी लागे। अरे, एणो रो फोन आई गयो। हाँ, बोलो, हेलो। अरे, आज मने ऑफिस में थोड़ी देर लागेला, घणो लेट वेला। तू यूं कर, खाणो खाई लीजे। हाँ, हाँ। अरे, थे तो घणो ही कह दियो, खाणो खाई लीजे। अरे, यूं ठा नी। अरे, सासू जी मने खाणो थोड़ी खावा दे। अरे, जटा तक थे खाणो नी खावो, वटा तक मने सासू जी खाणो खावा ही नी देवे। हे भगवान, कोई करूँ, मारा हाथे केड़ी परीक्षा है। अरे, मने तो अतरी भूख लागे, मारे तो पेट में कुकरिया बोले। ने मारे अबे खाणो नी खावीजे रियो, एक वट कदी आई ने कदी खाणो खाई ने पछे मैं खाणो खाऊं, तो अंधारी सावेरी है मन तो जाणे के। अरे, फोन करनो आयो देखो नी। अरे जीजी, कोई करे री है? अबे तो थारी बींदणी आएगी नी। हाँ, हाँ, बीनणी तो आईगी, बीनणी तो कणी सुबह उठे ने हेंग घरो काम कर दियो। मार तो घर में थी पूरो झाड़ू ने बीजा ने पोसा ने बीजा ने बीनणी हेंग काम निवेड़ दियो। मार तो बीनणी बढ़िया मली, संस्कारी एकदम। हाँ जीजी, थारा किस्मत अच्छा है, जको थने एड़ी बढ़िया संस्कारी बीनणी मिली। बाकी आजकल टाइम में एड़ी संस्कारी बीनणी है कटे? अरे हाँ, हाँ, वही क्यों नी? अरे मारी जड़ी how ही आजकल टाइम में मले कटे? हाँ, मैं तो बीनणी आवतो ही बीनणी ने के दियो ने हेंग हमजाई दियो। बीनणी, ओ काम करनो सीजे ने ओ यूं करनो सीजे। अरे हवर और सेवा करनी सीजे, घरधणी ने रोटी खवाड़ने खावणी सीजे। ठा है, मारी बीनणी तो नी, मारे सोरा ने रोटी खवाड़े टाल रोटी नी खावे। बढ़िया, बढ़िया भाई जीजी, तू तो बीनणी में जोरदार नियम लागू कीधा। हाँ, तो करने ही पड़े नी, जटे पोल देखे नी, जटे इस बीनणी ढोल बजावे। वाह, वाह जीजी, मैं तो फोन कीधो तो तू कदी आवे री है पीर? अरे छोटी, कोई बात कीधी, हैं? पीर आवा री? हाँ, हाँ, हाल तो मारी बीनणी नवी नवी है, मने हेंग हमजावणी पड़े, हिकावणी पड़े। हाँ, हाल ही पहले ही सानू भरोसे घर कीकर छोड़े ना आऊँ मैं। हाँ, हाँ, हमें मैं थोड़ा बिना आऊँ कोनी, पछे आऊँ। हाँ भाई जीजी, मैं तो मार जाऊँ मार पीर। थोन तो ठा ई से, हैं? अरे नवी नैनकी बीनणी आई, वने भरोसे हेंग घर छोड़े ने जावीजे कोई? सासू जी, लो रोटी खाई लो। हाँ बीनणी, रसोई रो काम निवड़ गो हेंग? हाँ सासू जी, काम तो हेंग निवड़ गयो, उणारो फोन आयो, ये तो लेट आई आज। अरे बीनणी, नेसो राख, नेसो राख, आई जी, लेट कतरो काई? घंटा 2 घंटा में कोई फर्क नी पड़े। हाँ, वो आवे न वो रोटी खावे न बाद में तू खाई लीजे। बीनणी, ऊभी रे, जाए कटे? हाँ, कोई वे सासू जी? अरे बीनणी, तू हाग में नमक थोड़ो कम नोक्यो, फीको है हाव। अरे अबकी बार बणावे नी, तकू आगे हूँ ध्यान राखजे। बरोबर नोकणो लूण। थारी माँ थने लूण नोकणो नी कहे बरोबर? सासू जी, अगली बार ध्यान राखूं। सासू जी, मैं कोई केवती, 1 बज गया है ना, हाल तक तो आया ही कोनी है। अरे बीनणी, थने कतरी बार कह दियो, आई जाई, वो को नैनो टाबर कोनी है 6 महीना रो। आई जाई, तू को हाल दन पूरो निकल्यो कोनी, अतरी इंतजार कीधो तो भरे इंतजार कर, ये थोड़ी वे जको। जा, मैं रसोई में भर कोई काम बाकी वे जो कर दीजे थोड़ो बहुत। देखो थे, खुद तो उंगलियों साट साट ने खाणो खावे री है, हैं? ने मने केवे कि मारो बेटो नी खावे, जा नी खावणो, नी खावणो, ने मने भूखो मारे री है। ए, कोई ठा, एक कोटा कणे खाई ने रोटी खाई ने मने रोटी खावा ने मली। रे, मने तो घणी जोरदार भूख लागी, हैं? एक कोटा कणे खाई, ऑफिस रो काम है, मीटिंग है, कोटा कतरी टाइम लागी। ए, सासू जी क्यों नी हमजे रिया है, हैं? अरे, यूं नी के भाई, वणा रे बेटा रे वास्ते मने कतरी दूर भूखो मारी। अरे, अति दूर इंतजार कर दियो, हमें मने भूख बिल्कुल सहन नी वे री है। मार तो पेट में जाणे कुकरिया बोले रिया है ना, हमें मैं कोई करूँ? अरे, हमें मैं यूं करूँ के, अरे, वो नाश्तो पड़्यो ने सुबह रो, हैं? जको अठीस बैठ ने नाश्तो कर दो थोड़ो, सासू जी ने कोई ठा पड़े ने कोई करे, करनो पड़ी, नी तो मने तो भूख लागे ने अंदर ही आवे री है, मने तो चक्कर आई नीचे पड़ दो कोटा। मैं सासू जी तो रोटी खावे रिया है, वे कोई अठे माय आवे कोनी। मैं यूं करूँ कि नाश्तो कर दूँ, थोड़ो घणो तो पेट में बोझ नोकूँ। अरे नाश्तो तो घणो ही बढ़िया ही बण्यो है, बाकी मारा नसीब में कठे लिख्योड़ो। अरे अठे खाणो ही टाइम में तो नी खावीजे, तो नाश्तो का करीजे? 1 बजन आया है, अबे खाणा खावा टाइम में मैं नाश्तो करूँ, चार कवर लेऊँ। अरे वही सोने सोने सासू जी ने ठा पड़ गयो तो हमारे अठे हंगामो कर दी। अरे झटाझट खाई लूं, हमें सासू जी ने ठा पड़ गयो तो कटी। अरे बीनणी, वो कोई करे री है तू? अरे सासू जी, थे की कराए रसोई में? अरे बीनणी, मैं तो थने केवूं, थारा माँ बाप थने यही संस्कार दीधा है, हैं? तो तू सोन सोने खावे री अठे। अरे बीनणी, थने थोड़ो घणो ठा पड़े कोनी है? अरे ओ थारो पीर कोनी है, हावरो, हावरो। अरे अतरो ही ठा नी पड़े, हैं? के थारो वीन बारे भूखो बैठो है, भूखो, हैं? तू अठे नाश्तो करे री है, थने हरम आवे कि नी आवे थोड़ी घणी? हैं? थने कोई कियो के वो रोटी खावे जन तू खावणो? अरे वो तो खादी कोनी, तू कीकर खावा टुकी? अरे सासू जी, इन तो ठा है, मने घणी भूख लागी। अरे मां पीर में मने वेगी खावा री आदत है जको, मने तो घणी भूख लागी, जण वास्ते मैं थोड़ो खाऊं। सासू जी फोन करन कह दियो नी के मैं घणो लेट आऊं, तो जण वास्ते मैं नाश्तो कर दियो। हाँ, हाँ, कीधो जको मन नंगे आवे री, तू नाश्तो कीधो जको तो। अरे, मैं तो केवूं, थारा घरो रे ओई संस्कार है, हैं? के भाई यूं नी के भाई मारो वीन भूखो बैठो है ना, मैं नाश्तो करूँ री अठे। बीनणी, मैं थारी अतरी होबा करूँ, हैं? के अरे मारी बीनणी तो एड़ी आई, अतरा संस्कार है। अरे आन वीन रोटी खवाड़ ने खावे। अरे मने ठा कोनी के बीनणी रे मां एड़ा मोटा मोटा भाटा भरिया है। जको बेटे री वाट कुण जोवे, हैं? हाँ तो आवती वीन रसोई में सोन सोन खावे री है। अरे सासू जी, मैं कही तो ना, नी खाऊं वापस। अरे मैं तो कहूँ आजकल री बींदणियों ने कोई वेग्यो, अने थोड़ी बहुत शर्म ही कोनी है। रे यूं नी होसे कि मारे वीर ने रोटी खवाड़ने मैं खाऊं, खुद पहला सेपा रो काम करे। अरे मने लागे मारो बेटो आई गयो अबे। बींदणी, ए बींदणी, आडो खोल। अरे आई गया थे, आज घणो मोड़ो कीधो। अरे हाँ, हाँ, मैं थने कियो फोन करने, आज मारे मीटिंग हती, जण वास्ते लेट वी गयो। अरे तू बता, हैं? रोटी वोटी खाधी कि नी खाधी? अतरो उदास कीकर मुंडो है? अरे हाँ वो, अरे मैं यूं केवूं थे हाथ मुंडा धोई दो ने जल्दी फ्रेश वेन आवो, मैं थारे रोटी घालू रही हूँ जटाजट। हाँ, हाँ, तू रोटी घाल, मैं आऊ रही हूँ हाथ मुंडा धोईन। अरे बेटा, तू आई गयो? हाँ, हाँ माँ, मैं आई गयो। अरे बेटा, बैठ, थोड़ी देर कोई बात करनी है। अरे माँ, मने भूख घणी लागी, मने पहला रोटी खावणी है। हाँ बेटा, रोटी खाई ले। अरे कोई वियो, तू रोवे क्यों री है? मम्मी कोई कियो तने? हाँ, मने तो मम्मी कोई नी कियो। अरे मने तो हेंग ठा है, हैं? अरे कोम कोम, एक तार कोम करबो करो। अरे खुद रो ध्यान नी राखे, टेम माथे नाश्तो बीजो कीधो नी भाई। अरे मैं थने कोई कह दियो, कतरी बार हमजाई दियो, मैं फोन करने कियो, मैं रोटी खाई लीजे तू। अब मैं कोई केव रियो हूँ, मारी वाट नी जोवणो, मारे ऑफिस कदी लेट वी जाए, कदी जल्दी आई जाऊं, तो मारी वाट नी जोवणो, रोटी खाई लेणी, टेम माथे नाश्तो कर लेणो। अटे केवा री वाट नी जोवणी, है नी? थारे पीर है तो नी तो थारी मम्मी कह देती, बहन कह देता, कोई भी कह देता। अटे थाने पीर नी है, जको कोई हेंग दन केवे, ने नेवरा लेवे, वणे जण झट खाई लेणो। हाँ, मारी अतरी वाट नी जोवणी, हैं? अतरी टेम भूखी रेवे। अरे, मैं तो कोई न कोई खाई लूं बारी, हैं? तू अटे माय अतरी भूखी रेवे, जणे देख कमजोरी आवे, मुंडो केड़ो वियो हाव। हाँ, ना तो हेंग दन काम करे री जरूरत कोनी, थोड़ी देर आराम करनो नी माय, कमरा में जाइन आराम करनो थोड़ी देर। हम थने कह दियो, तू तारे आराम कर, काले डॉक्टर कने बताओ, डॉक्टर ने बतावणो पड़ी, अतरी कमजोरी कीकर आई एकदम इस। तारे कोई सइजे तो मने आवाज दीजे, मैं बाहर बैठो हूँ। अब बराबर काम कोनी, थोड़ी देर आराम कर। हाँ, हाँ, थोड़ी देर हुई जाऊँ मैं, जब सही हुई जाऊँ। अरे, थाने मैं कीकर बताऊँ, हैं, कि सासू जी मने नी खावा दे, थे घणो ही केवो तो। अरे, मैं थाने बताई देती हमें सासू जी रे बारा में, तो थे सासू जी माथे घणो गुस्सो करता। अण वास्ते मैं कोई बतावणी नी चाहूँ रही हूँ। अरे, मैं ओ नी चाहूँ के हैं कि घर में कोई भी झगड़ा वेवे, कलश वेवे, मारे कारण हूँ पछे दोई माँ बेटा रे बीच में दरार पड़े, तो मैं कदी नी वेवा दूँ। जण वास्ते मैं थाने कोई नी कहूँ। अरे, मने ठा है, सासू जी कतरा पुराना जमाना रे सोच वाला है, हैं? ओ नी खावणी, ओ नी आवे जण रोटी नी खावणी, रोटी नी खावणी। यूं करने मने कमजोरी आईगी पूरी। अरे, इन्होंने कोई ठा है, हैं? सासू जी थे नी आवो, जरा 2 बजा ने 3 बजा है, तो मने कोई नी खावा देवे। रोटी, नाश्तो, कोई नी। पानी पी ले, थोड़ो बहुत दूध पी ले, बाकी रोटी नाश्तो नी खावणो, मारो बेटो नी खावे जरा थू नी खावणो। ए अतरी बात अणने ठा पड़ी वे नी तो अबार सासू जी ने जाइने लड़ाइयो करे। ने मैं ओ कदी नी चाहूँ के सासू जी हाथे लड़ाइयो करे। हाँ, सासू जी घणो कियो तो बोले से के सास ससुर रोटी नी खावे जण नी खावणी, घरधणी रोटी खावे नी जण नी खावणी। अरे बाकी उन्हें कोई बतावे कि भाई ये अतरा लेट आवे तो अतरे दन दन थोड़ी भूखो रेवीजे। 1 घंटा 2 घंटा सुबह सुबह भूखा रह जाओ, यूं हेंग दन भूखो रेवीजे। अब 2 बजे आया, कदी 1 बजे आवे, कदी 12 बजे आवे, तो अतरी टाइम भूखी रहूं जण तो मारे कमजोरी आईगी पूरी। अबे तैयार भी वेगी, हमें जाऊँ रसोई में, जो खाणो बणाई दूँ। थोड़ो लेट हुयो तो मारे सासू जी आगा करण रुक जी। अरे काकी सा, कोई करो रिया हो? कोई नी बाई, गटे जको पूरा करो, बीजो तम कोई करो। हाँ बोल, कीकर आवणो वियो? अरे काकी सा, मैं तो आई, हैं? अरे राते थोरे घर में जोर जोर आवाज आती, भाभी सा उल्टियो करता, मैं देख्यो कोई खुशखबरी है, तो हुणे ना आवो, मीठो मुंडो करना आवो। कुण कियो थने कोई खुशखबरी है? कोई खुशखबरी कोनी। अरे बात खावा रो तो ध्यान राखे कोनी। कदी देखिया ना बाप जमारा में एड़ा एड़ा, जब उल्टा सीधा कोई खाई लियो वई, जण वास्ते उल्टियो वेगी, कोई कोनी। पा काकी सा, हो जाऊँ जण। एण पड़ोसन कतरी तकलीफ वे री है, उल्टियो वेगी जको, आई पूछा ना अटे। बींदनी, ए बींदनी। हाँ सासू जी, कोई बुलाए थे? अरे बींदनी, मैं थने कोई केवूँ, तू कोन खोल ने हुण लीजे, हैं? अरे अबे हूँ खाणो थोड़ो हिसाब हूँ खाणो तू। अरे हाँ, खाणो तो हेंग मैं खादो जको ई थू खादो, थू को दूजो थोड़ी खादो। अरे मन लागे थू घणो पेट भरने खाई लियो नी, जणो थारा अडारो वेग्यो अडारो। हिसाब हूँ खाबो कर थोड़ो। अरे हाँ, हाँ, मम्मी केवे री है, थोड़ो हिसाब हूँ खावे तो थू चार वाला खाई लेणो। एड़ो नी है, थू यूं हमज जे वो मारे इस घर है अटे। हाँ, तू भले दो वाला खा, तीन वाला खा, मम्मी थोड़ी रोके थने जो। हाँ, ने खावा पीवा रो बिल्कुल ध्यान राखणो। कोई मम्मी, मैं सही कियो नी? अरे बेटा, वींदणिया रो पहला धर्म कोई वेवे? पहला हऊ होरा ने रोटी खवाड़े, वीं ने रोटी खवाड़े, बाद में खावे। अरे, मारो बुरो नी माननो, पुराना जमाना रे है नी, जो पुरानी आदत है, केवता रे। वा मैं जाऊँ री ऑफिस, कोई कह तने, टेम माथे नाश्तो कर दीजे, खाणो खाई लीजे। अरे, मारो वेगो मोड़ो वेजा, मारो इंतजार नी करनो। बींदनी, हेंग काम निवड़ गयो? जा ला रोटी लाई दे मारे, मैं रोटी खाई लूं। पूजा पाठ हेंग वे गयो, मारी काम हेंग निवड़ गयो है। हाँ सासू जी लाऊं। सासू जी मैं कोई केवती, ए तो आज ही वर लेट ही आईला, जको मैं थोड़ो नाश्तो कर लूं। अरे बीनणी, थने थोड़ो बहुत ठा पड़े कोनी, कतरी बार हमजाऊं थने, हैं? अरे नाश्तो किकर कर दे? आवा दे कोनी, थारे को मोड़ो वे रियो, खाटो मोड़ो वे रियो, कठे जाणो है, हैं? आवे जण कर दीजे कोनी। तू जा मारे लेन आ रोटी। हाँ सासू जी लाऊं। लो सासू जी रोटी खाई लो। ए सासू जी ने किकर हमजाऊं, आज मने थोड़ो चक्कर आवे और माथो भन्नाट करे रियो, मैं कोई करूं हमें मैं। अरे कोई वे, पड़ी किकर नीचे? अरे मम्मी देखो ना थारी बीनणी कोई वेगो। अरे बेटो ने वो हॉस्पिटल गया आज आया कोनी। अरे एनोरो खोटो कोई वे जाए, हैं? जको चक्कर खाई हेटी पड़ गई। अच्छा, जाओ थे मांय जाओ, कमरा में जाइन आराम करो। अरे बेटा, कोई वियो, हॉस्पिटल गयो तो कोई कियो डॉक्टर ने? अरे कणे थारे फोन लगावां ढूकी, तू तो फोन ही नी उठावे रियो है। अरे मने घणी चिंता वेवा ढूकी है, बींदणी कोई वियो? अरे बींदणी चक्कर खाई नीचे किकर पड़ गयो, ने एड़ो कोई वे गयो? अरे मम्मी, एड़ो कोई नी वियो, एड़ो चिंता करे कोई काम कोनी है। अरे अबे तो खुशखबरी है, खुशी मनाओ घर में। अरे तू दादी बनण वाली है, मैं पापा बनण वाला हूँ। अरे बेटा, कोई बात कीधी, तू हास कह रियो है? मैं दादी बनण वाली हूँ? अरे मम्मी, डॉक्टर कियो है, अने घरो काम नी करावणो, आराम करावणो, आ घणी कमजोर है। हाँ, हाँ बेटा, अबे बींदणी ध्यान मैं घणो ही राखूं। अरे, मने तो घणी खुशी वेगी। हाँ, मैं इस दन री इंतजार करती कि कदी मने कोरे पोतो वेवे ने मने दादी केवे। बींदणी कठे गी बेटा? अरे मम्मी, वा वण कमरा में गई, आराम करे री। हाँ, सो करती, आराम सो करती। कोई कियो, मैं ऑफिस जाऊ रियो हूँ। देख, खुद रो कतरो ख्याल राखे। अरे, थू होच लीजे, थू हमें एकली नी है, थे दो मेंबर हो, थने थारो ध्यान खुद रो ही राखणो है, थारा टाबर रो ही माइलो ध्यान राखणो है। देख, केड़ो टाइम माथे रोटी खाए, टाइम माथे नाश्तो कर लेणो, टाइम माथे जूस पी लेणो। अरे, थे टेंशन मत लेवो, मैं हेंग ख्याल राखूं मारो। हमें काम तो हेंग निवड़ गयो, अबे मैं ही जाऊँ रसोई में रोटी खाई लूँ। अरे सासू जी आया कोनी पूजा करने, पूजा करने आवे तो वे ही रोटी खाई ले, तो बस मैं ही रोटी खाई लूँ जो टाइम माथे। सासू जी, तो रोटी लाई दूँ के? अरे बींदणी, मैं फोन में बात करू रही हूँ, तू रोटी खाई ले। अरे बींदणी, कोई करे रही है? सासू जी, रोटी खाऊ रही हूँ, बीजो कोई करूँ? अरे बींदणी, थारे में कोई अक्कल अक्कल है कि नी है, हैं? अरे ठा नी पड़े, हैं? कि पहला सासू जी रोटी खवाड़ू, बाद में मैं खाऊं, हैं? अरे, ओ अठे थारा हावरो है, कोई तो होटल नी है, जको मन पड़े जणी पहला थू खाई लूं मैं रोटी। रे, माँ बाप कोई संस्कार दीधा वे तो आवे नी, आवे कटू। अरे सासू जी खुद ही तो कियो है, हैं? फोन में मैं कियो न, मैं कह मैं फोन में बात करूँ रे, तू खाई ले रोटी। अब मैं रोटी खावन बैठी के गुस्सा करने गया परा। अरे मन ठा नी पड़े रे सासू जी, कोट कोई सावरिया है, उन्हें ठा कोनी, अण हालत में भूख नी लागे मने, हैं? कतरी देर मैं भूखी रहूं? नी खाऊं कोनी, मैं मार रोटी खाणी कोनी। हाँ पड़ी। ए रोज रोज अण सासू जी ने कोई है, दे मन रोटी नी खावा दे रिया। अरे कोई वियो, एड़ा उदास किकर बैठा हो, हैं? अरे हमें थने खुशी कोनी, हमें तू उदासी क्यों रिया री हूँ? ए थे आई गया, मैं थारे वास्ते खाणो लेन आऊं। हाँ, आज खाणो लावा रो काम कोनी, मैं लेन आऊं खाणो, अटीस, अटीस बैठ ने खाओ खाणो। अरे मने बताओ, थारे अठे कोई चीज री कमी वे तो ही, हैं? अरे तू तो आई जदी री दुखी रेवे ने, उदास रेवे ने। अरे थारे वियो कोई है, मने बता तो खरी भाई, मारा वो तकलीफ है। हाँ, हाँ, कोई नी वियो, मैं ठीक हूँ मैं। अरे थारो अठे मन नी लागतो वे तो ही मने के, हैं? थारा मम्मी पापा बात करूँ, थोड़ा दिन थारा पीर जाणो वे तो ही जाइन आ जा। अरे तू हूण हमज, अरे एड़ी टेम है नी, अरे थारे न थारा टाबरों वास्ते थने खुश रहणो बहुत जरूरी है। अरे मैं फोन करने केवूँ थारी मम्मी ने कि थोड़ा दिन अने वटे ले जाओ, तो थोड़ी बहुत तू खुश तो रही नी। मैं कोई कर सकूँ, तू मने कोई बतावती वे तो मने ठा ही पड़े कि भाई मारे कोई तकलीफ है। पीर जावणो है नी? हाँ, पीर जाऊँ। मैं अबार थारा मम्मी पापा ने फोन करूँ, जको लेवा ने आई जी थने, थोड़ा दिन रेन आओ आराम थी। ए, थोने ठा कोनी, मैं किकर बताऊं थोने? थोने बतायो तो घर में मोटो झगड़ो वे जाई, अण वास्ते मैं कोई बतावणी नी चाऊ रियो। अरे, कोई करूँ, मारे पेट में घणो जोरदार दर्द वे रियो, कोई करूँ ना, जगाऊँ कि नी जगाऊँ, नींद खराब वई ने। अरे, अबे तैर तैर मारे तो जोरदार दुखे, अब जगावणी ज पड़ी। अरे, हुणो कोनी, आ बा, आ, अरे हुणो। अरे कोई वियो, हैं? रात रो किकर उठी, कोई वियो? अरे मारो कणे रो पेट घणो दुखी रियो है। हैं? पेट दुखे? ला हाल डॉक्टर कने हालो। डॉक्टर साहब देख जो ना, अचानक पेट दुखणो आ गयो, कोई वे गयो नेड़ो। अरे थने के दियो पहले, यानी कमजोरी घणी है ना, अबे तैर तैर वत्ती कमजोरी वेवे री है ने, बच्चा नी तकलीफ है, माँ नी खतरो है। अरे अने बरोबर आराम नी करावो, बरोबर खाओ पियो रो ध्यान नी राखो, तो तकलीफ है नी। हाँ, हाँ, डॉक्टर साहब, बरोबर खाओ पियो रो ध्यान राखणो पड़ी ने। हाँ, एक बात बताऊँ, अनन टेंशन रेवे रियो हेंग दन। अरे, अन टेंशन फ्री करो ने खाओ पियो रो बरोबर ध्यान दो। अरे, अनन पूछ्यो, अनर खाओ पियो रो बरोबर ध्यान कोनी है। हाँ डॉक्टर साहब, मैं बरोबर ध्यान राखूँ खाणो पीणो रो। ले बैठ आराम करो, ने वो बरोबर खाणो खा पूरो, खाणा रो बिल्कुल ध्यान नी राखी री तू। अरे बेटा, कोई करे रियो है? अरे आजकल तू कमरा में थी बारे ही नी आवे, ने माराणी यही बारे नी निकले रिया है, ने वो कोई करे रियो है? अरे बींदणी, तू अतरी जल्दी रोटी खवाड़े री, हाल तक तो तू खादी कोनी है, तू तो भूखो है, थारे बींदणी रोटी किकर खाई लिया? अरे मम्मी, डॉक्टर ने कियो है कि टेमो टेम रोटी खावणी, ने खाणो नी खावे तो घणी कमजोरी आई गई है। काले रात रे पेट दुखणो आयो तो हॉस्पिटल लेने गयो तो डॉक्टर के सेहत री बिल्कुल ध्यान नी देवी रियो। ओ बेटा, मैं टाबर जणिया ही कोनी, मोरे विया ही कोनी, कि मैं काम करता ही कोनी, हैं? अरे काम करी तो टाबर होरो वेला, डॉक्टर रो कोई, के दे डॉक्टर तो हैंग दन बैठ बैठ रही जण पछे डिलीवरी वई जणे ऊपरू लेणा पड़ी पछे। डॉक्टर तो कोई कमावा रो तरीका है, जण वास्ते केवे काम नी करनो, काम नी करनो। अमे मने ठा पड़ियो है, मैं ने केवो आतरी उदास रेवे, उदास रेवे। अरे तो थे हैंग दिन ने यूं केवता रो, हैं, रोटी टेम ते खावा नी देवो। डॉक्टर केवे टेमो टेम खाणो नी खावे, खाणो खावे कटू, थे खावा नी देवो ने टेम ते। तो के दे मम्मी थे यूं मत करबो करो ना ते, हैं? अरे आपे अना हाथे अतरो रोक टोक करण वाला कुण हो कि अन टेम नी खावणी, अन टेम नी खावणी ने, हैं, जण तेर तेर कमजोरी आवे। अबे पहला तो एकली हती, अबे अना टाबर ने हाथे तो ही कमजोरी आवे री है तेर वती। हाँ, तो आपो नवादो नी करो रिया। मैं खुद ही ठा कोनी, थार पापा ने रोटी खवाड़ने खावती। जको आ खवाड़े ने खाई तो अणमें कोई वेगो? मैं थाने कह दियो, पुराना रीति रिवाज राख दो थो कनीस, वे अन माथे लागू करार कोम कोनी। अरे डॉक्टर ने साफ साफ कियो कि वो असर हैंग अन टाबर माथे पड़े रियो अन खुद माथे पड़े रियो, तो तकलीफ है नी। अरे डॉक्टर कियो कि अने तीन टाइम खाणो, जूस, फ्रूट वगैरह जतरा आपे खवाड़ो नी, अन टाइम में जतरो ही टाबर हेल्थी वही ने खुद ही हेल्थी रही। मैं रोज रोज पूछूं कि कोई भी, कोई भी, कोई नी बतावे री। अमे मने ठा पड़ियो। अरे मम्मी, थे अना होमे खरो खरो मत देखो। अरे आ मने कोई नी बतायो है। अरे मैं खुद पतो काढ़ियो है अपना आप। अरे बेटा, थू मारी वातों रो गलत मतलब काढ़े रियो। मैं अने भला रे वास्ते केव रियो। हाँ। ए बेटा, काम करे नी तो नॉर्मल डिलीवरी वही, जण वास्ते केव रियो। मने एड़ो कोई शौक नी आवे रियो अने वास्ते अतरो केवा वास्ते के काम करने यूं करने। अरे मम्मी, तने हाथ जोड़ू, तू अने भलाई वास्ते मत कर। अरे मैं तो कहूँ थने अनु अतरी प्रॉब्लम वे, तकलीफ वे, आ काम नी करे तो थने अटे सहन नी वेवे, तो अने मम्मी पापा ने फोन करूँ अने पीर भेज दूँ मैं अने। अरे मम्मी, मैं अने हाथे कन टाबर हाथे मैं अने कोई रिस्क नी लेवणी चाहूँ। अरे बेटा, तू कोई केवे रियो है? बींदणी ने पीर भेज दी। अरे पीर किकर भेज दी, मैं बैठी हूँ नी। अरे मैं अनो हैंग ध्यान राखू, ख्याल राखू। अरे बेटा, मैं भूल गई थी, हैं, कि मारा हाउजी मारू मैं करता जियो जो मैं अने माय करण डूबगी। अरे आज मने माफ कर दे, मैं अब आज रे बाद में यूं कदी नी करूँ। अरे बेटा, तू के बाकी मैं केव रियो थने, अमे आज रो बाद में पहला हेंगो पहला बींदणी ने खाणो खवाड़नो। अरे मैं वणाऊं रोटी ने मैं खवाड़ू अने। अरे बींदणी, तू मने माफ कर दीजे, हैं? माऊ मोटी गलती वेगी, जको मैं हैंग दन थने यूं केवती ने पुराना जमाना री बातों ने मतलब केवती कि भाई मने राखी जू जू मैं थने राखूं। अरे मारी गलतफहमी हती, मैं यूं नी राखूं अबे कि भाई पहला ही टेम अलग हती, अबे टेम अलग है। अबे यूं कर, तू अटे थार पीर वे नी, ज्यूं रही जाए थार, मैं आज थार सास नी हूँ, थारी माँ हूँ। अरे मैं पहला जमाना मारी how माँ हाथे कीधो नी, ज्यूं ज्यूं मैं ही यूं रियो करनी चाहूँ। अरे यूं ठा नी कि पहला रो जमानो और है तो अबे रो और है। अरे बेटा, मने माफ कर दीजे। अरे बींदणी, तू तो घणी मारी बढ़िया बहू है, हैं? अरे मैं ज्यूं थने कियो कियो ज्यूं कीधो। अरे तू अतरी लेट लेट रोटी खावती, थने खावा नी देवती, हैं? अरे अनी जगह दूसरी वेती नी तो कदी जवाब देती, हमें हम बोलती, बाकी तू मने हम बोल नी, आज दिन तक सुकारो नी कीधो। अरे बेटा, तू आज मने माँ समझे, ने मैं थने बेटी समझू। ने मैं हैंग थारो काम मैं सब मैं करूँला, तू आराम कर, डॉक्टर कियो तो आराम कर। मने खुशी मिली है बहुत बढ़िया कि मैं दादी बनण वाली हूँ। अरे सासू जी, थे माफी मती मांगो, मने माफी मांगे अच्छो नी लागी रियो। हाँ, थे सही वास्ते कियो, थोरे हाथे थो सासू जी यूं कीधा तो थे माँ हाथे यूं करनी चावो। नी, नी बेटा, अबे नी करूँ, माँ में अक्कल आई गई है, अबे मैं नी करूँ। अरे सासू जी बहू ने बेटी समझी, तो बहू भी माँ समझी ला।